मन करे मनाई हनीमून लेके जाई के देहरादून। मन करे मनाई हनीमून लेके जाई के देहरादून। तब हिले समरखी के डबल बैलून पतर की के डबल बैलून पतर की के डबल बैलून पतर की के डबल बैलून। करतिया मच मच रहतिया बच बच असही न सुनी न साइल बिया। चेहरा चॉकलेटी बाटी बड़ घर की बेटी बाटी देखी के मिजाज गरमाइल बिया। बदतमीज हो क्या? करतिया मच मच रहतिया बच बच असही न समी न साइल बिया। चेहरा चॉकलेटी बाटी बड़ घर की बेटी बाटी देखी के मिजाज गरमाइल बिया। देखी होता मिजाज रंगीन देखे में लागे ले बहुत हसीन। देखी होता मिजाज रंगीन देखे में लागे ले बहुत हसीन। जो बहिले है गोरकी के डबल बैलून पतर की के डबल बैलून पतर की के डबल बैलून पतर की के डबल बैलून। नखरा नबाबी बट चेहरा गुलाबी बट रोडवा पे गोरी बाल खा के चले चले शर्मा के केस लहरा के दांत तले अंगुली दबा के चले। नॉनसेंस। नखरा नबाबी बट चेहरा गुलाबी बट रोडवा पे गोरी बाल खा के चले चले शर्मा के केस लहरा के दांत तले अंगुली दबा के चले। देखला में लगली कमसीन बाती हवी लेटेस्ट मशीन। देखला में लगली कमसीन बाती हवी लेटेस्ट मशीन। जब हिले सुतर की के डबल बैलून पतर की के डबल बैलून पतर की के डबल बैलून पतर की के